हराळी तोडरो तो येन तोडू करेर। हावनी। पण वो तो केला, "हे, तू मन फसा नाको," के लागो। का? तू तो को के लागो, हरगार हराळी छ। हा। ई तो पीळ जरद छ के लागो। हावनी। अभी वाद निर्माण वेगो। हाव। केरो? घोडेरो, चष्माळामा भिया। अन गदारो। घोडेरो न गदार वाद निर्माण वेगो। वा। पण वो तेन जारी ती पीए साहेबेर गाडी। गाडी। वो साहेब केला, तम लढरे छो का? अरे ये वेंडेन के लागो, वो कोल्डीप दांडा चाबरो तो। हरगार हराळी। दया मया कीदो। हा बा। अन हारी हराळीम लायचू। अन ई केरोच के लागो पीळ जरद छ। शाबास। आंग कोनी डिटो, पीए साहेब लार कोनी डिटो। ए येन पकडो के लागो, येन जेलेम कुंडो के लागो। केन? घोडेन। घोडेन। हा बा। 6 महिना सज्जा के लागो। घोडेन। घोडो 6 महिना सज्जा भोगो। हा बा। अन चीफ साहेब एन के लागो, काहीच मत साहेब के लागो। तू मन सज्जा का कीदो? म खरो केरो तो ने। आजी 12 महिना कर देऊ के लागो। हा। मन आजी 12 महिना करभा के लागो, पण काई वात छ? अरे, तू के लागो घोडो छी न गदा सोबत लढरो छी के लागो। घोडेन गदा सोबत लढतू आयेनी। बराबर छ। लढो। लढो। म काई केरो छू, तेरवीर वात को कोनी। हा। म काई केरो छू। हा। शास्त्र केरो छ। हा। आत्मा कत छ? हा, या आत्मा ई डोकरीरो गी छ, ई कत छ? हावनी। ई कत वास करीरी छ? शाबास। हा। ये न जावा गरुरो भेदा भेदा, आत्मारो लगाला शोध। ये जाव राम रायरो भेदा भेदा, आत्मारो लगाला शोध। ए, पेले दान शरीरेन छोडो। बोल, बोल। तेरो आसरो जान पकडो। हा, हा, हा। तेरे सारुवा चले सवेदा वेदा। आत्मारो लगाला भेदा। ए, तेरा जावा गरुरो भेदा भेदा। आत्मारो लगाला शोध। मार काकी रे, शरीरे माईती आत्मा निसटगो। हाव। पण आत्मा कत चलोगो? देखनी। आत्मा कतीतरी वियेनी भिया, कतीतरी रोवियेनी। हाव रे। आत्मा तो तारे घरेरे माई। बोल, बोल। एवढी जाऊ सुसेनी का होई। हा, हा, हा। ई केरो पुराण वेदा, वेदा। ए धरा। जे जाऊ राम रावेरो भेदा, भेदा। आत्मारो लगाला शोध। ए, मारी याडी री बांधे खात। आत्मा तो दे करो जबाओड। हा, हा, हा। मारी याडी री बांधे खात। हा, हा, हा। आत्मा तो रे जोवरो वाओड। हा। ई तो वाजणो लागत वेदा, वेदा। आत्मारो लगा वेदा। प्रेम जाव निरंकारीरो भेदा, भेदा। ए आत्मारो लगा शोध। जन मार काकी र खाट रचरे, हाई रचरे ते, माड बांधरे ते, जन आत्मा विचार कररो तो। हा। आत्मा ये खाट वटाली ते, वटाली। आत्मा गुतारो तो। हा बाबा। काई वाटरो तो आत्मान। देखली। धिक्कार ओना नाती पोत। बोल। हा, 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 हा। उथोडू गणन गोत। ए बाबा। ये दिवस भजनेरो शोधा। शोधा। राम मारो लगाला। चार लोकुरे खांदे पर। ए बाबा, बोल रे। हात माझारो लार लाव रे। हा, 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 हा। पूरे गोवी भिया कता कता। राम रावे रो। आत्मा जना काकीर ई ठालो खोका फुके भिया। हाव। मार काकीर ठालो खोका फुके। हाव। आत्मा बेटोच, आत्मा तडपरोच, अंग जाऊ। हा। जोडीदार कोई दिकारे कोनी। कोनी रे। होटो जाऊ। हा। आसरो तुटगो। शाबास। अंग जाय लागो तो कुवलो लार देखू तो वावडी। वावडी। कती दिकाय नी। हा, हा। विचार कररोच आत्मा। हा। पण केरे आसरेम जाचय बी। हा। आज बी मार काकीर आत्मा कती गो कोणती। देखनी। कुलको तमने कत चलो गो। कोनी। पण काई धुंडो विय रे आत्मा। आत्मा काई धुंडो। हा। काई दिटो रे। हा। महादेवेरो लिदो आसरो। ओ सामी कन बेसारो। हा, हा, हा। महादेवेरो लगा मेलो शोधा, शोधा। राम रावेरो भेदा, भेदा। महादेव प्रभुर जाणताणी आत्मा पिंडी पर बेटोच। शाबास। हा। महादेवेरी पिंडीप जाची काकीर आत्मा कधीच गो कोणती। हा बा। आजी केरोच। हा। वाचन देख गरुड पुराण। बोल, बोल। लाभ जावे आत्मारो ठिकाण। हा, हा, हा। यासी वाते केरो गरुड वेदा, वेदा। राम रावेरो। वेदा, वेदा। ए माता पार्वती किती ध्यान। हा, हा। कुण सोतो लाई भोजन। हा, हा। बोल, बोल। ओसो भोजन केन केन सादा, सादा। राम रावेरो। वेदा, वेदा। आत्मारो लगाल। वाटेन लगा दूचु भिया, वाटेन लागी नी। पदाब पार्वती लगा मेलीच ध्यान। हा बा। कुणसो लाई विये खाय सारू अन्न। देखनी। अब देखो, दोई जर हुशार विये, हा। तो पातरवाळीप खरावच, क ताटेम खरावच, क केप वाढन खरावच। खरावच वो। खरावच काई? हा बा। न तो म शेवटेर केन बी जाय वाळो छु। हा। आत्मान आतरी भटकतो रही दे वाळो छेनी म। हा, हा। कारण की रामराव बापूरो एक नानक्या सो शिष्य छु, ई केपी भरम नाकन जायर छेनी। हा, हा। कारण छ म छु 10 टायरी गाडी। हा बा। ये छ मोटरसायकल है। हा बा। ये कतई थेचाई तो आपत के पावच। मोठे टरके। अब येंदून जर काय थेचोय तो काय रे छिचाबर नानक्यास नानक्यास रे। हा। महाराज डेरिंग येतीच दाब दिनो। हा। हा। वत मुर्रोच। वत छ न तो जन कार्यक्रमेर रूपरेषान एक तो कसोच बूड लागच कार्यक्रमेन। हवनी। ये एवढी ओवढी धासेवाळेन काहीच छेनी। दे। कार्यक्रम लाग जाणू। हा बा। अब कत्तेती तरी बी शास्त्रेम रेणू। हावनी। अमोल महाराज कच 50 साल। हा। 10 साल। 10 साल, 50 आदर। हा। दी आकी। तीन मुंडी। तीन मुंडी। म्हणजे वो दोईकच भोकनेर। हा। बरोबर छ? वो भोकनेर। आकी र कोनी भिया वंदून बच्चा? र। अरे डोळा कोनी र देखे ना। पण आखीर। आखीर नी। हा। परफेक्ट बेसी जाय वात। शाबास। तम दोई वेन जत शाळा शिकरे ते होत, म एकलोच हेडमास्तर रो। हा। प्रश्न तो तारो अचूल खरो छ मोलेवर। हा ब। पण केतनो म बी वोन का खोटो क्यूं? खरोच छ। पण प्रश्न बसारन बताओ। वतागो नी रे। काई वतागो, ऊ छेनी। हा। लालशाही मारद। हा। अन अमोलच कतरा गुंडे पाणीन छ जको देखू छु आब। हा बा। अमोले तरी, इधर की तोन मालम चावच नी प्रश्न को जेन उत्तर। हा बा। येनच जर मालम ये तो येन 5000 रुपया। अब ये भी ईच की है। हा। भोकनी वाते शिकाव छो काई? देखनी। अरे परफेक्ट दीच आंकी चाय तो दीच। जरूर। परफेक्ट तीन मुंडी। शाबास। पण वे वात कस वेगी? कस? एक गुरु आयो। हा। आणि शिष्य। हा। दोई दोई वाटेती जारे। शाबास। असे पॉइंटला। हा। दोई वाटेती जारे। जाता जाता गामेरे काटेती। हा बा। एक महादेवेर मंदिर र। हा बा। ओत बेसगे। बेसगे। गुरुन लागी। हा। तरस। तरस। गुरुन लागी। तरस। तरस लागी। हा। गुरु क चेलान। हा। बेटा जो क लागो अन पाणी भरन ला। पाणी भरन ला रे। अब नेमकाच शिष्य गो। हा। नंदीमा। हा। कमलडू भर लीदो। भर लीदो। होटो आरो। आरो। येवगा येवगी। हा। येवगा। येवगी। अन मार काकी। हा। मार काकी। परत जारी। परत ओतेन जारी। जारी। परत जारी। जारी ओतेन। हा ब। पाणी बाटगो भिया। बाटगो। गुरु कन पाणी लायो। हा। शिष्य, गुरुदेवा, ई पाणी पी ल क लागो। पिवनी। पिवनी का हा? पाणी बाटगोच के लागी। केती? हा, परत जारी ती ओतेती। मर्दा वेगो क लागो पाणी। हा बा। इन मर्दार बाट लागगो। हा। म ई पाणी पीवाळो छेनी। पाणी हेट ढलायन कीदो। हा। हेटेती चमी आलडा उठी। बोल पडी। ए, तारे एके नानक्या से गुरुन। गुरुन जमेनी। तो मन जमच काई केला? मन जमेनी क लागो। हा। सटक। हा। धाट होगो। होटो। भिया, नंदीम ढलायन कीदो। गंगा बोल पडी। गंगा बोल पडी, ए। तारे गुरुन बाटो बुटो पाणी जमेनी अन मन परायची। हा। मारियम नाकीची काई केला? ए, चल सटक। ई पाणी होटो लूनी केला। एकला देर ताकत छ मार कन, होटो लेर ताकत छेनी। छेनी। अन वो माई बटलाई बुटलोई पाणी लारोची। हा। लेगो झाडे कन। हा, नाकेन गो। झाडे कन नाकेन गो, झाडे पर। झाड बोल झाड पडो। बोल पडो। शाबास। तार गुरुन जमेनी। हा, मन जमच काई केला? मन जमच काई। हा। अन दोई तीनी वेन ई पाणी कत जिरार पिओ तम दोई वेन। हा। जेन जाव राम रावेरो भेळा भेळा। ब्रह्मचारीरो भेळा भेळा। ए, जायनी येमा अभिमानी। भजनेम जायनी अभिमानी, मन चावाचा गुरुरो ज्ञानी। हा, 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 हा। एकमेकेरा वे जावा साधा साधा। जेन जाव राम रावेरो भेळा भेळा। आज कलंक लागच भिया मको मन। अबे तोणी, हा। अबे तोणी। शाबास। एकही केरी तारीखे पडीच कर 91 ती भजन कररो छु भिया। हा बरा। कनाती 91 ती भजनेर सुरुवात कररो छु। वजी हाल तारीख पाडो कोनी महाराज। आजे तक ऍक्सिडेंट वेगो तरी मी मधुकर महाराज थांबो कोनती। हा, हा। पण मको आजेर कलंक लागच। लागच। तारीख पडगी ती भिया असता। हा बरा। हमार गामेर छोरी दुसरे गामेम देमेलेच। शाबास। आज 1.5-2 मिना वेगेच, छोरी आन बेटीच। हा। छोरी आन बेटीच। बेटीच। बापेर घर। बापेर घर। हा। पच सारी टांडो मनान, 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 मनान हैरान छ छोरीन। हारगे से लोक। से लोक। पच केलाग मधुकर महाराज, तोती तरी जमच काई देख के लागो। सारी देश हिंडरोची के लागो, सारी लोकून मनारोची। आणि ही एकली छोरी। एकली छोरी काय मानरी कोनी काय के लाग, तार वस्ती माहीत छ। ब्या वत गो छोरी कन। हा बा। अन छोरीन को। हा। बेटा, मालक जको गोरो दीपच हिरो सरीको छ। हा, बामणेर लडका छ। बामणेर लडका छ, तू कहा जायस नी? हा। आजी को। हा। बेटा, तारो मालक काई भिकारी छेनी। हा, करोड 15.5 एकर इरिगेशन जमीन छ। वलितेर वावर छ के लागो। बेटा, सासू भगवाने सरीक छ। याडी सरीक छ। अरे याडी सरीक छ। हा। बाप देवे सरीको छ। ए तार बापे सरीको छ के लाग। अन तू कहा जारी कोनी? मामा। हा। मामा गच्चप र कला। का हा? म जाऊनी म्हणजे? जाऊनी। म को कारण सेवा ते टकाटक छ। हा। तू जाऊनी का कीची के लागो? बेटा। हा। तारो मालक म को रेले मायर जसो तो ना, हा, वसोई काई छेनी। हा, हा। पण जारी का कोनी? मामा, तोन काई कू के लागो? काई कू के लागो? म जायवाळ रू के लागो। हा। पण परभाती उठो। हा। की सांजे तोळी निकळ लबाडीच करत के लागो। लबाडी करत म वती ताकद की चुक लागो। या हमाल काई दोई लबाड छ, असेच लबाड छ के लागो मार धणी। हा। लबाडी मत करो। हा। शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती, आत्मा प्रचिती, संघर्ष करन दो। हा बा। तेन जाव राम रावेरो भेद, भेद। आत्मारो लगावो शोध। तेन जाव ब्रह्मचारीरो भेद, भेद। आत्मारो लगावो शोध। ए, वेगे याडीना 10 दन। बोल, बोल। मन मेरो कोनी समाधान। हा। ए थोडा वेगे याडीना 10 दन। हा, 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 हा। मन मेरो कोनी समाधान। वा, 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 वा। ओ आत्माना तू शोधा, शोधा। आत्मारो लगावो शोध। ए जाव राम रावेरो भेदा, भेदा। आत्मारो लगावो शोध। ए, 10 इंदरेरो करिये पूजा। 10 इंदरेरो करियो पूजा। आत्माना थोडी वाटिये मजा। वा, वा, वा। यानु कच मार पुराण वेदा, वेदा। आत्मारो लगावो शोध। तेन जाव राम रावेरो भेदा, भेदा। आत्मारो लगावो शोध। ओ, जन मार याडीर 10 क्रिया करीन गेवी नी। हाव। नंदीप। हाव। ओन काई केतम? पिंड दान। कुणसो दान? पिंडदान। पिंडदान कत विये? हा। 10वी क्रिया किदे नंदीप। हा। नंदीन रे पुरावे लेन। हा, भाई। सिंधियारो कर रे दाहोद। हा, हा, हा। येती ओती कोनी भक्ती साध साध रे। तेन जाव राम रावेरो भेदा। ए। ए, पिंडेन कागलारो समद। भिया, कागलारो न तमार पिंडेर काई संबंध लागो? भेनोई, काई लागो? कशेन बोलावचो? ओन पाव, पाव, पाव करन का कोचो? कचनी बोलारती। कच, कच। हा। पण वो कागला काईच। हा। वाटेप ला रे। लोणी वाटेप। वाटेप लेर काईच केर छेनी, मग तमने वतराई दाबन मारेर छेनी भेनोई। डोकरी तो कुडी बळगी। बळगीच। वरो एक डळी रेगीच। एक डळी जीवतच पडी डोकरीर। बळी गोंचू। मन वो वाटरोच की बा, हा। डोकरी पूर्ण सळगी। पण एक डळी रेगी। एक डळी भेनोई बळेच नी काई वाच। तमारा तो असोच काई। धानुरान। दयाळ धानुरावळो छी ना। ध्यान राख रे। तमने यार काई हिस्ट्री मालम छ? मन मालम छ, फांसी खारो तो। कशेन? कशेन? मतलब, फांसी खायन गाळा लेलदो तो। कशेन? अरे कोई छोरी देरे कोनी करन, कशेन? पछ फोन लगा मार काकान। हा। जायदन काका मको। देदा। देदा। वात खर्चन बिन। मनेर सडळ। खरो केता जायद अंगाड्या, तारकन अंगाड्या काई रे काई? काई कोनी रे। अन मार भेन आई होत नाही ती। खूपच कोई करो। कभीच काय। वनली वन जादूवर बेटी जनी। जन जाव राम रावेरो फेरा, फेरा मारो लगाओ शोध। जन जाव राम रावेरो फेरा, फेरा। मारो लगाओ शोध। ए, के दो दो कगला केरो छोरा। कोई ना के दो सतगुरु हीरा। हा, हा, हा। पछई तो दोन खगती सादा, सादा। मारो लगाओ शोध। राम रावेरो भेदा, भेदा। ए। मारो लगाओ शोध रे। अब कागला केरी तरी बेटा छ नी। हा। आजी केरी तरी छोरा छ वो। हा बा। अन वो छोरा रेन कागला बणगो छ। हा बा। वोना सराप दिनो छ राम, जाय तो काई रकाडेर छेनी। रामेर सराप छ वोना। हा बा। अन पछ रामे कन पगू पडो छ, जन ऊ वोना सरापेर उशाप मांगो छ। उशाप मांगो छ। हा। अन उशापे राम को छ जो जन मृत्यु लोकोमा मनक्या मरिये, वंदुर दहावी पिंड दान करिये, जन तार जते तोणी वो पिंडेन टोच कोनी लाग, वते तोणी पिंड पवित्र कोनी वा। शाबास। भजन वरसारू छ, जन कदगे दोई वांदर वो। हनुमानेर कार्यक्रम भला एवढी वंदून। हनुमानेरोज भजन बोलो, दुसरो बोलो। हा, हा। तेरवी पायचा। अरे जत कार्यक्रम छ, वो ठिकाणे छ, पण ये पोळार दन मेरा मांगे वाळा अधिकार छ। शाबास। जेन जाओ राम रावेरो भेदा। मारो लगाओ शोध। जेन जाओ राम रावेरो भेदा, भेदा। मारो लगाओ शोध। ए, आत्मा पूजेन जावचा वासू। वासू जावचा खेरे वासू। वो वासुरो लगावा शोधा, शोधा। मारो लगाओ शोध। रावेरो। ए। मारो लगाओ शोध। अब भिया काई लिया रे छो? अब वासू लाभरो कोनी। कोनी। वासुर वळख छेनी। जन पछ काई कर रे, बामणी बी आबेर नकली वेगे। हा। दुबाडी लेले रेस तमारी एवढी हराळी कच नी? हा। वो हराळी बी टिकर नाक रे छ। दशी आंगळी दशी आंगळी नाक दे रे छ। हा। हराळीरो अन तार पिंडदानेरो संबंध संबंध छेनी। कधीच छेनी। छेनी। ओन लागच वासू। शाबास। अन वासुर जन विट्टी घालते विये, जन ऊ पिंडदान वच। पण अभी गत कस वेगी? गत वासू फुलं पाहून मल्ल केलं, केलं म्हणून काय झालं? येत जा, जात जा, खात जा, जात जा। जात जा। ऊ किदो करण करो, हराळी ती छेनी, हा। एन वासू लागच। वासुरो के दमन ठिकाणे। हा, हा, हा। काई कमी पडे वाळो तो ना। हा, हा, हा। ओ वासुरो लगाऊ शोधा, शोधा। मारो लगाओ शोध। राम, राम, रामेरो। भेदा, भेदा। भजन हनू चावच। जन ये आत्मान कतरा दन वेगे, कतत आवगो आत्मा दहावे दने पर। दहावे दने पर। आत्मार दन कतरा बाकी छ? दन कमी रेगे। हा। वेगे ओन रे 11 दन। बोल, बोल। ए मासी हो। हा। येन कुंडे झाले दलावून। हा, वा भाई वा। वेगे याडी रे 11 दन। हा, हा। काई कुंडे झाले दलावून। हा, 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 हा। ओ डालारो लगाऊ शोधा, शोधा। साव राम रावेरो भेदा, भेदा। ए भिया। मर गया। हा। डाला हेट कसेन मार काकीन कालेन बुरे? कसेन बुरे? काई कारण रा? हा, कोनी? कद गयो? कोनी रे? पृथ्वी गोलाकार छेनी लबाड। हा। हनुमान गेलो कोनी लबाड। शाबास। पण तार काई गलत छेनी। हा, हा। म जेर जेन वात कियूं, ऊ खरोच। हा। का खरोच मन गीता मला बी वात। हा। अर्जुनेन बोध किदो। हा। अर्जुनेन बोध किदो। भगवान कृष्ण बोध किदो। हा वा। आणि ऊ वात खरंच। जे जे आपल्या देही ते सर्वभूती पायी. हा. परी ठायी ठायी निवसील पारता गा. कारण चोराच्याच मनात चांदण्या. आपण छा, आपण छा, ओसेच लोकन दिकाळू केताणी. हमारो भेनोई भोजराम मास्तर, ए हमार भेनोई सामुती 101 रुपयार भेट वी, भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायार आशीर्वाद। काहीच कोनी दिनो, कारण की भोंडो बकम लिदो तो, पण से कर्मचारी छ रे भाणजो डॉक्टर। हा। आजी एक परभाती भाणजो आयेवाळो छ। हा। हा। मार काका न काकी काई नानक्या हाय रे कोनी। अन काका काई नानक्या सो बुद्धिजीव मनक्या कोनी रे। हा, हा। हा। पण भजन केरोच। काई? भजन। भजनेना 11 दन वेगे भिया, भिया। याडीन कतरा दन वेगे? डाला हेट आव किती? हा बा। आत्मा काई भार भडकच काई? हा, हा। वेगो आज 12वो दन। बोल, बोल। वेगो कदाच दोई वेन। हा, हा, हा। दोई वेन लगाओ एरो शोधा, शोधा। लगाओ शोधा। राम रावेरो भेदा, भेदा। ए, आज वेगे याडीन 12 दन। आत्मा के दो दोई वेन। पचवळ कुचु येन साधा साधा। राम रावेरो भेदा भेदा। 11 दने तोळी लांब दिटो, जुळतू जुळतू जुळायवाळो, हा। बापू रामराव महाराजेर कृपा। शाबास। जुळतू जुळतू जुळायवाळो म कोनी। म एक ठालो मोबाईल छू भिया। हा बरं। म एक ठालो मोबाईल छू। मोबाईल ठालो छू। माय कार्ड रामराव बापूर छ। एम कार्ड जर विये तो रामराव बापूर छ। शाबास। एम नेटवर्क जर विये तो बापूर छ। एम बापूर छ। हा बा। ई मोबाईल ठालो छू ठालो। हा बरं, टप्पर छ। ई टप्पर छू जेरो। हा बा। ये ना तिन्ही जर विये, बॅलन्स जर विये, हा। रामराव बापूर। हा बा। रेंज विये, रामराव बापूर। एम बॅटरी जर चार्जिंग कररो विये, तो कृपा रामराव बापूर छ। शाबास। वाचू ओरे भरोसे पा वेदा, वेदा। साव राम रावेरो भेदा, भेदा। ए, मज पामरासी काय थोरपण। बोल, बोल। पायाच वाई पानवरी भेन। हा, हा, हा। हनु नानक्या पळोला वेदा, वेदा। मज पामरासी, मज पामरासी ते काय थोरपण, मज पामरासी ते काय थोरपण, तुमच्या पायाच वान पायी बरी. प्रत्येक ठिकाणी म ले सारू आऊचू भिया. हा, बरं. दे सरीको काही छेनी भेनोई मार कन. हा, हा. लेन जायेर मन लागो, मार याडीर तेरवी छ. हा. अन दी हिरा मेलेच. हा. एंदूर कंती काहीतरी मळच. मळच. हा. मग दे सरीको मार कन काही छेनी. हाट करेन आयो तो महाराज. हाट करेन आयो तो. झोऱ्या ठालो जारो. ठालो छ रे. हा वा. हा. जय बोलो, जय बोलो, बोलो. मारो झोरिया रे गोठालो. जय बोलो, जय बोलो, बोलो. मारो झोरिया रे गोठालो रे. ए, आयो लेन सोनो केने. बोलो छोरा. बेंटेक्स दे रे ते माओना. हा, हा, हा. हो, हो. सोनो लेन आयो तो. आयो तो. पण पिळो जरा दिखायो. हा. पण मन कना कळो, मग भाव विचारो जना. हा. कळो कना? भाव विचारो. भाव विचारो जना. हा. पिळो जरत दिखारो. हा. म को, दादा, केवढ्यात? रुपये 150च घेईन कला. गॅरंटी आहे म्हणे, पिवळं पडतच नाही म्हणे, पांढरा पडतच नाही म्हणे, पिवळंच राहतंय. 150 रुपया. म को न फसाना को मन भिया. हा. म वदन म को एक 10 ग्राम सोनो इतनो लेगो 1 तोळा. मार कंती भिया 1,05,000 रुपया लिदो कोर. हा. 10च पान आणि येई 10च पान छ म को मोजो मग एक, दी, तीन. अन कोर केरोच घेईन तर 150च. शाबास. अरे पिळे जरत छो महाराज केरेच. हा. आपले कनेती. हा. आपले कनेती. शाबास. जिल्हार अपेक्षा करून भिया मग. हा, हा. ए, नव्हे. ओवडी मोठे छोरा, ओवडी मोठी अपेक्षा काही कमीच. काही छेनी. मोती जिल्हा सदरी आहे काही? हा, हा. सदरी नी. सदरे नी. तालुकार विचार कर. वरी विचार कर मग. करमतनी जाय तर तालुका सदरी आहे काही? हा, हा. सदरी नी. हा. पण तो सदरच काही तालुका छोड. छोड दे. सर्कल. हा, हा. जायत नी वो सर्कल येन. हा. गाम. हा, हा. बळेद नी वो गामेन की मी बी. हा, व. ताण घाई, तारो परिवार. हा, हा. जायद नी वो नाही बी. पछ तार नानक्या सो घर. हा, हा. रेद नी. अरे आखरी तम तरी सदरो. दोई जणा तरी सदेर रो के लागो. दी जणा सदेरेर गरज, भजन केरो म कोनी केरो. हा. अबे तोळी बोलो बोलतू बोलतू. अच्छे विचार जर तमार माते तोळी आईविये, उ कृपा छ रामराव महाराजेर. शब्देती अपशब्द वेगोविये, केरी आत्मान टाच लागोविये, मारो गुण दोस्त, मारो गुन्हेन माफ करियो. आस अपेक्षा व्यक्त करूचू, कार्यक्रमेन विराम करूचू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.